भगवान श्रीकृष्णेर 20 स्तव। श्रीकृष्ण करुणा बिंदु सिंधु मद्दयामयं भक्ताधीनं भक्तजीवनं तं प्रणमामि च श्रीनन्दनन्दनं जगदीश्वरं जगद्दुर्लभं श्रीब्रजमाधव ब्रजेश्वरं गोविन्दं गोपीवल्लभं तं प्रणमामि च श्रीनन्दनन्दनं वेणुधारी धेनुबिहारी कानूब्रजबालकं दैवकी गर्भजं तं प्रणमामि च श्रीनन्दनन्दनं कृतान्त अन्तकारी मुरारी भवभयनाशं सुखमोक्षप्रदायकं तं प्रणमामि च श्रीनन्दनन्दनं जलधिभञ्जनं हरिमधुकैटभनाशनं वराहमूर्तिधारिणं तं प्रणमामि च श्रीनन्दनन्दनं कृपाङ्कुरु कल्पतरु त्रिजगद्व्याप्यं दासानुदासां चिरशरणाय तं प्रणमामि च श्रीनन्दनन्दनं ब्रजबालक पूजनीय गोपकुलकृतार्थकारी पदशिरो सरोजे गंगा प्रणमामहं हरिमुरारी अहल्या पदरजदत्ता पाषाणबान्धवी प्रणमाम्यहं तत्पदे चत्पदे जाह्नवी धीवरं दुर्लभं पदं काष्ठोत्तरीरजमयं प्रणमामि हरिमुरारे श्रीविष्णुपदं पामरकृतार्थ हरिनामं करन्तीं करोति फलं पतितपावनं हरिं प्रणमाम्यहं श्रीनन्दनन्दनं नमो नमो प्रणमाम्यहं नारायणं एतद्दशं स्तव समाप्तम् हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। जय श्री हरि।